ऑटो नहीं मिला है वो बस कहता नहीं जब गर्मी आई तो चली है मर्द का मारता ठंडो में लगवा ए मर्द कौन फालतू बा का भइल बा ए मर्द एकर मत पूछो ये 20 दिन से कहता जे पापा जी चली मामा की है मामा की है चली तो हम कौन जे रे ठंडा बहुत ज्यादा बा ठंडा बीत जाए दे तो हम मामा की यहाँ ले चले गर्मी आ जाये तब पूछा तो गर्मी कब आई तो हम कहनी गर्मी कब आई जब पसीना चुए लगी नू तब आई अब देखो सवेरे उठ के लकड़ी फाड़े लगनी है और लकड़िया फाड़ते में पसीना लगल चूहे अब वो बड़ा से आके कहता जरा पसीना चुहता अब गर्मी यहाँ ले चली आ मुँह बड़ से ओकरा के समझावता नहीं रे पसीना काम कइले से आइल बा ई ठंडा का पसीना ई गर्मी का पसीना ना हो मानत हल नहीं के तोर के गोड़ पकड़ता तोर के हाथ पड़ता ओइ से पीटता बात नाले मारे के लइका सन समझा देती ए समझाओ हार गइल बानी ठीक बाबू जो गर्मी के जाइए जो